साहित्य छगू समाजया न्हाय्कं खः धाःसा छगू सभ्यताया पहिचान नं खः। ज्वजलपा। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः साहित्य झीगु गौरव स्वयाच्वनादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। ज्याझ्वः न्ह्याबलें थ्व इलय् छिसं नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें स्वयादी फइ धाःसा ज्याझ्वःस झीसं नेपाल भाषाया साहित्य ख्यः लिसलिसे नेपाल भाषाया च्वमितय् बारे नं झीसं खँ ल्हानावयाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःस तसकं हे हनेबहःम्ह च्वमि भाजुलिसे झीसं नापलाये त्यनागु जुल। विशेष यानाः वय्कःया च्वसा धइगु संस्कृति विधा न्ह्यानाच्वंगु दु धाःसा यक्व हे नं नेपाल भाषा लिसलिसें अंग्रेजी अथे खँय् भाषां नं वय्कलं थःगु पति च्वसाया माध्यमं नेपाल भाषाया पति संस्कृतियात, झीगु पति नेवाः संस्कृतियात कयाः वय्कलं पिकयाच्वनादीगु सन्दर्भयात स्वाकाः थौंया ज्याझ्वःस झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कः खः संस्कृति च्वमि भाजु सिद्धिबहादुर रञ्जितकार जु। वय्कःया छुं ई न्ह्यः तिनि थ्व कुमारीलिसे स्वापू दुगु तप्वं हे सफू पिहां वःगु जुल। थ्वया न्ह्यः नं वय्कलं कुमारीलिसे स्वापू दुगु हे सफू च्वयादीगु खः धाःसा अथे वय्कलं यक्व हे थीथी पत्रपत्रिका लिसे संस्कृति लिसे स्वापू दुगु च्वसु च्वयाच्वनादीगु सन्दर्भयात स्वाकाः थौंया ज्याझ्वःस झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। सिद्धिबहादुर दाइ, ज्याझ्वःस लसकुस, ज्वजलपा। ज्वजलपा। आः दकलय् न्हापा लाक छिगु लिपांगु गतिविधिपाखें खँ ल्हाये। लिपा लाक आः तक थुलिमछि छिं च्वयादी धुंकल, यक्व हे लेख रचना, विशेष यानाः संस्कृति विधा च्वयादी धुंकल। तर आः लिपांगु इलय् वयाः चाहिँ छिं थ्व सफू पिकयादिल कुमारीया सन्दर्भय्, मखु ला। थ्व सफू चाहिँ गय् किसिमया सफू खः? थुकी चाहिँ कुमारी झीगु पति द्यःयात कयाः, कुमारी माजुयात कयाः चाहिँ छु छु विषयवस्तु तयादिया? थ्व सफूलय् चाहिँ झीगु थ्व कुमारीया विषय जक मखु कि, झीगु चाहिँ भतिभति इतिहास नं उलि दुहां च्वंगु दु। अथें तुं विभिन्न संस्कृति नं उकी दुहां च्वंगु दु का। कुमारी नापं छु सम्बन्ध दु, व दुहां च्वंगु दु का। आः कुमारी चाहिँ झीथाय् नेपालय् चाहिँ छाय् पलिस्था यायेमाल, छाय् सुनं यात ले व धायेबलय् थ्व कुमारी पलिस्था याःगु टाइम चाहिँ गबलय् लिसें धाःसा नेपालय्, नेपाल मण्डलय् चाहिँ राज्य स्थापना जूसांनिसें का। उकी न्हापा ला राज्य धइगु मरु, मनूत चाहिँ अथे हे जुल, समूह समूहलय् च्वनी, विभिन्न किसिमय् चाहिँ जुल। अले लिपा जब अमिसं चाहिँ राज्य चाहिँ पलिस्था यात, अबलय् चाहिँ अमित चाहिँ छगू शक्तिया चाहिँ स्रोत माल का। व शक्तिया स्रोत छु ले धायेबलय् चाहिँ मुंमामा कुमारी धकाः अमिसं चाहिँ कुमारीयात चाहिँ यात का। आः थ्व सायद अबलय् तान्त्रिकतय्सं याःगु खइ। तन्त्र विद्या अनुसारं चाहिँ कुमारी चाहिँ थुलि शक्तिवान खः कि सारा शक्ति हे वइगु चाहिँ सारा चाहिँ झी शरीरय् दुने दु का। उकिं चाहिँ अमिसं चाहिँ थ्व पलिस्था यानाः अले व हे कुमारी द्यःपाखें चाहिँ शक्ति थःपिसं कयाः अले राज्य सञ्चालन यात का। आः व झी सारा जनतातय्त थुइकेत याःगु नं खये फु। धात्थें चाहिँ व शक्ति चाहिँ अमिसं काःगु नं खये फु। आः व मनूतय्सं विभिन्न किसिमं बिचाः याये फु। उकिं चाहिँ थ्व गबलय् लिसें जुल धाःसा झीगु इतिहासय् नं न्हापा सायद गोपाल राजवंशावली लिसें जू जुइमाः का। छाय्धाःसा झीके इतिहासय् चाहिँ लिखित रूपय् दु चाहिँ गोपाल राजवंशावली लिसें जक दु, उकिं न्हापा ला मरु। उकिं लिपा चाहिँ महिषपाल, अले चाहिँ किराती, अले चाहिँ लिच्छवि, अले चाहिँ मल्ल जुयाः आः शाह जुयाः आः झी चाहिँ गणतन्त्र थ्यंगु खः। थ्व इलय् चाहिँ कुमारी, जीवित कुमारी न्ह्याबलें हे जीवन्त हे जुयाच्वन का। उकिं चाहिँ कुमारी छाय् माःगु, कुमारी गबलय् लिसें जुल धयागु चाहिँ छोटकरीं चाहिँ जिं धयाच्वना। आः छिं धयादीगु कथं थ्व सफुती चाहिँ कुमारी माजुलिसे स्वापू दुगु फुक्क हे खँ चाहिँ दुथ्याः, विस्तृत रूपं खँ दु। आः उकी छगू निगू चाहिँ टुटफुट नं जुइ फु। आः जिं थ्व ला जिगु न्हापांनिसें चाहिँ नोटया अनुसारं च्वयागु खः। आः अन नोट चाहिँ माःमाः माःमाः चाहिँ छगू निगू ख्वात चित चाहिँ छुटे जूगु नं दु का। आः व जिं लिपा तयेगु बिचाः याना, मेगु मेगु लेखपाखें नं तयेगु बिचाः दु। आः थ्व चाहिँ झन्डै झन्डै गुलि 15-20 वर्ष न्ह्यःनिसें चाहिँ व नोट दय्कातयागु। उकी व आधारय् च्वयागु का। आः व नं चाहिँ गबलय् झीत कोभिड जुल नि, कोभिड-19। अबलय् जुबलय् आः छु याये छु याये जुल, न्हापा पुलांगु पुलांगु चाहिँ थय्क पुइका स्वयाबलय् चाहिँ यक्व हे झी नोटत दइच्वंगु का थ्व कुमारी सम्वत। ए, थ्व ला चाहिँ फुक्कं छथाय् तल धाःसा ला थ्व तःधंगु सफू जुइ पिहां वइ, छाय् मतय् ले धकाः धया। अले धमाधम तत यां यां। अले लिपा भति भति चाहिँ मेमेगु नं चाहिँ रिसर्च याना चाहिँ अले थ्व किताब, सफू चाहिँ पिहां वःगु जुल धायेमाल। आः थ्वपति च्वसा यात्रा हे खँ ल्हायेगु खःसा थुलिमछि छिं लेख रचना च्वयाच्वनादीगु दु, सफू पिकानाच्वनादीगु दु, व नं मखु ला विशेष यानाः थ्व संस्कृतिया पुलांगु खँलिसे स्वापू दुगु, इतिहासलिसे स्वापू दुगु च्वयाच्वनादीगु दु। थ्वपति रुचि थुकिपाखे गबलेंनिसें च्वयेगु चाहिँ सुरुवात गबलेंनिसें? थ्व सुरुवात गबलें जुल धाःसा संस्कृति सम्बन्धी ला जिगु सुरुवात त 1979-80 पाखेंनिसें भति भति दु। अबलय् चाहिँ जिं चाहिँ सुरु यानागु हे तिहारपाखे। झीगु चाहिँ स्वन्ति दु नि, स्वन्तिया बारे चाहिँ छपु लेख च्वया चाहिँ जिं राइजिङ नेपालय् च्वया। व ला तुरन्त फ्याट्ट हे पब्लिस यानाबिल। अले उसांनिसें अले हरेक चाहिँ झी थ्व नखः वइबलय्, नखः चखः वइबलय् धमाधम छगू छगू च्वच्वं याये जुल। अले व छगू चाहिँ छगू इन्ट्रेस्ट जक खः। उकी छुं चाहिँ सिरियस चाहिँ बिचार मयाना अबलय् चाहिँ। अले थ्व चाहिँ 1990s पाखे जि अबलय् युएसएलय् ज्या यानाच्वनागु पाखे चाहिँ, झी आः युएसएलय् ज्या याःम्ह चाहिँ छम्ह चाहिँ झी कलिग धायेमाल का, नापं ज्या याइपिं। वं चाहिँ जि संस्कृति बारे चाहिँ राइजिङ नेपालय् बरोबर चाहिँ पिहां वःगु खनाः वं जिके न्यंवल। थथे अस्ट्रेलियन छम्ह चाहिँ कुमारीपाखे चाहिँ अन्वेषण याःम्ह, वइत छम्ह चाहिँ ग्वाहालि याइम्ह पट्टि माल, छिं यानादी फु ला? छाय् मफु ले? धया वं चाहिँ नापलाक बिल। अले वया नां खः जोन मेलोसिप। अले वं नं लिपा वया थःगु थेसिस चाहिँ किताबया रूपय् पिकाःगु दु का। व छु जुयाच्वन धाःसा अस्ट्रेलिया एडिलेड धाःगु चाहिँ युनिभर्सिटीलय् अनया पुस्तकालयमा चाहिँ ज्या याइम्ह पट्टि अन हे जुयाच्वन। अले वं नेपालय् वयाः थःगु एमए थेसिस हे थ्व कुमारी सम्बन्धी यायेगु धकाः वल का। अले वं कुमारी ला झी थ्व येँया चाहिँ कुमारी जक स्यू, अन दुहां तिं, अन ला चाहिँ विशेष स्टेटस मछ्वः। कुमारी नाप चाहिँ छुं वया एक्सेस नं मन्त, पहुँच मन्त। अले छु याये, छु याये जुयाः चाहिँ अले मेगु कुमारी गन दु धाःबलय् यलय् दु धाःबलय् यलय् वंबलय् यलय् ला न्ह्याम्हसितं चाहिँ पहुँच दु, न्ह्याम्हसिनं आशीर्वाद नं ब्यू, आशीर्वाद नं चाहिँ कयाः वं चाहिँ यलय् देला कयाः अन हे च्वनाः यात का। अले वं चाहिँ जितः चाहिँ विभिन्न नेवाः भाषाया किताबत, झी थ्व तान्त्रिक सम्बन्धी, कुमारी सम्बन्धी दुगु चाहिँ किताबत हयाः थुकिया चाहिँ कुमारी सम्बन्धी जूगु चाहिँ जितः अनुवाद यानाब्यूबलय् अंग्रेजी नाला। अले धात्थें व हे धमाधम, अले उकी वं तिबः बियु, पिय्‌दिया। अले वं चाहिँ धाधाःगु चाहिँ जिं उकी ट्रान्सलेसन याना, अनुवाद याना चाहिँ वइत बियु। अथें तुं अले झी व कुमारी सम्बन्धी झी नेपालीत, नेवाःत, खँय्‌त, अन कुमारी सम्बन्धी ज्या याइपिं, गुथि याइपिं मनूत नाप वनेमाल धाःसा चित्त यंकेगु जुयाच्वन। छाय्‌धाःसा अन इंग्लिश खँ ल्हाइपिं ला, इंग्लिश ट्रान्सलेट याइपिं ला, उस्तो बांलाक मरु, बांलाक मथुइक मथुइक इंग्लिशं खँ ल्हाइगु। उकिं चाहिँ न्ह्याबलें जिगु वना चाहिँ अले या। अले उकिं सिलसिला जूबलय् जिं चाहिँ कुमारी सम्बन्धी यक्व हे थुल का। अले थुबलय् चाहिँ थ्व हे किताब पहिले चाहिँ पिहां वल का। हजुर, थ्व पिहां। 1999 चाहिँ बुक फेयर पिलग्रिम्सय् वना, पिलग्रिम्सय् वना चाहिँ, थथे जि छकू चाहिँ चिज दु, छम्हस्यां पब्लिस याये ला, थथे सुरु जि। ज्यू, छकः धाल, वं म्यानुस्क्रिप्ट काल। थथे सुरु ज्यू धाल, वं चाहिँ बुक फेयर इन्डिया चाहिँ पब्लिस याना वल का थ्व चाहिँ। अले थ्व हे छगू का पहिला सुरु जू। आः थुकी चाहिँ वास्तवय् चाहिँ कुमारी सम्बन्धी सारांश छु माःगु खः, व फुक्कं उकी दु का। व चिकिचा धुसं कुमारी सम्बन्धी ब्रिफ नक्सां चाहिँ जानकारी माल धाःसा थ्व किताब हे दु। अले विस्तृत नक्सां माल धाःसा आः न्हू वःगु चाहिँ मल्टिफेसेट धकाः चाहिँ उकी आमके दु का। आमके उकी सुयाः थुकी चाहिँ यक्व हे, आः लिपा धात्थें ला यक्व हे जुइ नं जुल, यक्व हे नं दु का। आः कुमारी लिपा चाहिँ छिं चाहिँ अले गय् यानाः चाहिँ छिगु पति च्वसा न्ह्याकादिया ले? आः कुमारीया पति छिं थ्व चिधंगु ला सफू पिकानादिल, अनं लिपा चाहिँ छु छु विषयवस्तु कयाः च्वयाच्वनादिया? कुमारी लिपा ला जिं चाहिँ अपाय् छुं हे मच्वया, कुमारी सम्बन्धी हानं चाहिँ भति भति चाहिँ ब्वनाच्वना, यछ्यनाच्वना। अले चाहिँ वया सिलसिला वया चाहिँ लिपा थःगु हे आत्मकथा, आत्मकहानी थें छगू च्वयेमाल धइथें बिचार वल। आः जिं ला यक्व हे खँ स्यू, न्हापा छेँय् मसःनिसें, अले जि ला चाहिँ झी म्वाःम्ह पति विटनेस धइ नि, थ्व नेपालय् आःतकं जूगु राजनैतिक, सांस्कृतिक, धार्मिक, झी सामाजिक विकासयाम्ह चाहिँ प्रत्यक्षदर्शी हे जुयाच्वन का। अले थय्‌क बिचाः याःबलय् थ्व छगू तल धाःसा झी मस्तय्‌त ला ज्यालगे च्वनी झी, छय्‌पिं, छुइपिं, आः छुइपिं, अमिसं ला थ्व बाज्या गय् च्वन धकाः सी मखु। खालि किताबय् बारे किताब च्वये वन, च्वये वन धाइ। उकिं चाहिँ छगू च्वये माल धकाः च्वये वःगु का। आः व च्वये वन चाहिँ जिं, आः जिं 60 सालनिसें बांलाक स्यू का जिं। 60 सालनिसें व झीगु राजनैतिक परिवर्तन जूगु, अले सांस्कृतिक, अले झीगु चाहिँ थ्व शिक्षा परिवर्तन जूगु, अले आर्थिक परिवर्तन जूगु सी दु का। अले 60 साल लिपा चाहिँ 17 साल, 17 साल ला जि ला रुसय् ब्वने धुन अबलय्। अबलय् तक 17 साल तक भित्र गुलि खः विकास जूगु, राजनैतिक, आर्थिक, फुक्क हे का, सामाजिक, व 10 वर्ष भित्र चाहिँ एकदमै झी अंग्रेजी भाषां धाल धाःसा फ्लड गेट धाइ नि, विकासया फ्लड गेट हे चालाः चाहिँ ह्वाररे विकास जुल का। तर जब 17 साल वल, अबलय् चाहिँ व ठ्याक्कै बन्द जुल का। व चाहिँ जिं बांलाक थमनं प्रत्यक्ष हे खन का। लिपा रुसं लिहां वये धुंकाः जि 61, 6 सेप्टेम्बरय् चाहिँ वन। अन चाहिँ 1968 या जनवरी चाहिँ लिहां वया। अबलय् चाहिँ अबलय् चाहिँ श्री 5 को सरकार खानी विभागय् चाहिँ जागिर नयेमाल, अले जागिर नया, अनंलिसें चाहिँ जिगु थ्व फुक्कं चाहिँ वर्णन आःतक जूगु चाहिँ जिं धयाच्वनागु दु का। अबलय् चाहिँ राजनैतिक विकास गय् जुल, अबलय् जिपिं चाहिँ गय् व झी गाउँ फर्क धकाः दु, गाउँ फर्क, सिल्भियन सार न्यंगु दइ, गाउँ फर्क धकाः। अबलय् चाहिँ सारा चाहिँ सरकारी कर्मचारीत चाहिँ दच्छिया 15 न्हु चाहिँ गामय् वनाः चाहिँ गाउँ अन विकासया लागि चाहिँ लँ दय्‌केगु, छु छु अमिसं खनखान याः, छु छु याः, अले याकेगु का। उकी चाहिँ वनेमाः। वास्तवय् फुक्कं वनी, तर चाहिँ पहिला पहिला सुरु सुरु ला चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ झी तःकू, कुकिचा त फुक्कं ज्वनाः थःपिं वनाः चाहिँ खने याः वनीपिं नं दु का। अबलय् चाहिँ हुलका हुले वनीगु का, थ्व तिहार धुंकाः न्हिला न्हिपु, न्हिपुसे च्वंगु टाइम समय। उकिं चाहिँ अबलय् चाहिँ दक्व वनीगु, सारा चिज वने, अले अनयापिं प्रधान पञ्च ला अकमक हे जुइगु का, छु याः, उलिमछि मनूत वइच्वंगु दु, छु याः, छु याः, छु याः, यमिसे गन वने, छु छु याः, व याइ। अले लिपा दच्छि लिपा ला, निदँ लिपा ला, सुनं चाहिँ धाल थें, ए मखुत, आः चाहिँ गुलिखः 15 न्हुया ज्या ला खः, जिमिसं बी, छिमिसं व ज्यामितय् ज्या याइ कि ले? आः प्रधान पञ्चया चाहिँ न्ह्यइपुले दुहां का, मिखा छकन का, खः नि धाःले, अले 15 न्हुया ब्याकल, त्यामा सर्टिफिकेट बिल। थ्व फुक्क काइ चाहिँ आः थःगु आत्मकथालय् चाहिँ च्वइ। च्वइत्यंगु दु का। अले वं चाहिँ धिबा कयाः 15 न्हु, अले सर्टिफिकेट यंकाः अफिसय् यंकाः सबमिट याः, अफिसय् यंकाः सबमिट यायेमाः। अले उसांनिसें 15 न्हु ला बिदा बराबर जुल। वं नं प्रधान पञ्चं नं च्वइबिल। धाःसा न्हापायापट्टि समाज, राजनैतिक अवस्थायात कयाः चाहिँ छिं फरक किसिमं थःगु आत्मकथा च्वइच्वना। हजुर। आत्मकथालय् छु छु दयेमाः थें च्वं? आत्मकथालय् जिगु थःगु हे कथा, जि मस्तबलय् छु जुल ले। आः जि स्कुलय् ब्वनाच्वनाबलय् जितः चाहिँ 6-7 क्लास च्वंबलय् जिमि बौनं चाहिँ धाःवल कि, का छन्त ब्याहा, 15 न्हु चाहिँ ब्याहा ठीक याये नु। ए धाल, ब्वने, आः झी जाजि नं खँ। अले जिं चाहिँ घोर विरोध, मखु, जि चाहिँ ब्वने मनि, ब्वने मनि। अले व चाहिँ क्यान्सल जुल का। अजू चिज त नं अन दु। अन वयाः चाहिँ लिपा, आः जिगु चाहिँ लाइफय् चाहिँ हरेक मोडय् सुं सुं जिगु चाहिँ रोल मोडल ले, व नं च्वइच्वंगु दु का। गय् कि आः जिमि बौनं चाहिँ मास्टर छम्हसित चाहिँ यंकूबलय् वं धाल कि, का थ्व जिमि काय्‌यात चाहिँ नेपाली जक ब्वंके हो, इंग्लिश ब्वंके मखु नि। ए धाःगु का, वं बिल मास्टर। मास्टर जि ला छु खः, मस्त मस्त जि ला सुंक च्वन। तर वं चाहिँ मास्टर जि ला नेपाली जक मखु, इंग्लिश नं ब्वंकाः जि नापं छगू क्लासय् नेपाली जक पास जूम्ह मनूयात लिपा यंकाः 1 वर्ष लिपा ला न्यागू क्लासय् भर्ना याःगु किसिमं तयाबिल का वं। उजू किसिमं। अले लिपा चाहिँ आः जिमि बौनं छुं धाये मफुत, ध्वान पास, एसएलसी पास याना। अन वयाः ला थन येँ वयाः जिपिं नं ख्वपय् च्वंपिं, येँ वयाः ब्वनेमाःबलय्, अले येँ चाहिँ ह्युमतय् जिमि निम्हय्गु छेँ दु। अन जितः चाहिँ अन बास बिल का इमिसं। बास बिल 3 वर्ष तक चाहिँ जिं आइएससी ब्वना का। खः ला 2 वर्ष हे सिधय्के माः हो। तर चाहिँ पहिला सुरु 6 महिना ला अन एडजस्ट जुइत, अले भतिचा बिरामी नं जुल, अँ परे जुल, 15-20 दिन अन वन। अले 6 महिना सियंबलय् चाहिँ जिं 2 वर्ष लिपा चाहिँ व जाँच जुइ आँट नं मवल। अबलय् छु धाःगु धाःसा, आइएससीखे सेकेन्ड डिभिजनखे 50 प्रतिशत वल कि विदेशय् ब्वने वने दइ। आः गुम्हं डाक्टर ब्वनी, गुम्हं इन्जिनियर ब्वनी। आः 50 प्रतिशत हयेमाल, जिं ठ्याक्कै बिचाः यानाः पास ला जुइ, तर 50 प्रतिशत हये ला आँट मरु बा धयाः चाहिँ जिं 1 वर्ष त्वःता, जाँच हे मबिया, हानं छकः ब्वना का। ब्वनाबलय् चाहिँ अले 1 वर्ष लिपा जाँच बिया, ठ्याक्क 50 प्रतिशत, 503 नम्बर वल का। झीगु पेपरय् 503 नम्बर, अले रुसय् वने दत। धाःसा थ्व फुक्क खँ चाहिँ छिं चाहिँ थःगु आत्मकथालय् च्वयादी। आः छिं उलिमछि लेख रचना संस्कृति लिसे स्वापू दु, च्वयादी धुंकल। थःगु पति संस्कृतिया पति खँ च्वयेबलय् छु छु खँय् बिचाः यायेमाः? छिं चाहिँ गय् यानाः च्वइ? न्हापा ला संस्कृति ला, झीगु संस्कृति ला झीसं आः व हे संस्कृति हुर्के जू। झीत ला छु थाकु धकाः, व हे आः स्वन्ति च्वंसा स्वन्ति झीसं छु छु यानागु खः, व हे खुरखुर च्वये यंकल। झीसं आः वास्तव बिचाः हे यायेमाः। आः म्हपुजाके जिं नेवाः भाषां नं च्वयातयागु दु। छिं स्वयादी, उके ब्वनादिल धाःसा झीसं छेँय् गय् याःगु खः। अले उकित खालि इन्टरप्रिटेसन जक याना का। थ्व छु धाःबलय् नि धकाः चाहिँ व इन्टरप्रिटेसन चाहिँ याना। तर चाहिँ व च्वयेत ला झीसं आः सुयाक न्यने माःगु नं मरु, थःम्हं हे भोग याना वइ, थःम्हं हे दँय् दसकं यानाच्वनागु दु, हरेक वर्ष यानाच्वनागु दुगुलिं चाहिँ अपाय्‌चं झीगु थःगु संस्कृति बारे च्वयेगु चाहिँ अपाय्‌चं समस्या छुं हे मखु का चाहिँ। हजुर। आः छिं च्वयादीबलय् ला यक्व यानाः अंग्रेजी भाषां च्वयाच्वनादीगु दु। छगू हिसाबं धायेगु खःसा पिनेगु पति पपुलेसनत टार्गेट यानाः च्वयाच्वनादीगु दु, मखु ला। थथे पिने च्वंपिं आः नेपाली मखुपिन्सं चाहिँ गुकथं झीगु संस्कृतियात स्वयाच्वंगु दु? वय्‌कःपिन्सं चाहिँ आः छिं न्हाचः गय् युएसएआइडी ज्या याना धकाः धयादिल, मखु ला, उखेपाखें नं ला मेपिं लिसे छि च्वनाः ज्या यानादीगु जुल। वय्‌कःपिनिगु मिखाय् चाहिँ झीगु संस्कृति गथे खः? छिं च्वयादीगु पति आर्टिकल्सत ब्वने धुंकाः चाहिँ छु धाइ वय्‌कलं? आः थ्व हे कुमारी मल्टिफेसेटेड लिभिङ गडेस धाल नि। आः व किताब पिहां वःबलय् चाहिँ आः व कुमारं चाहिँ झी थ्व यलय्‌म्ह चाहिँ कुमारीयात छाये यंकल। अबलय् जि नं वने माःगु खः, तर चाहिँ अबलय् जिमि जहानया चाहिँ मिखाय् अपरेसन याःबलय् चाहिँ जिं त्वःते मजिल, उकी मवना। अले व कुमारी किताब छाःगु खना, अन विदेशी चाहिँ खन चाहिँ, व चाहिँ व विदेशी चाहिँ सायद चाहिँ फ्रेन्च जुइमाः का। वं चाहिँ थुलि धाल कि, ओहो, थ्व हे चाहिँ एकदमै चाहिँ जिगु सौभाग्य थ्व चाहिँ कि छमि चाहिँ थ्व अपाय्‌चं बांलाः चाहिँ संस्कृति हनं जिमिसं ब्वने दत धकाः चाहिँ अझ किसिम जुल का। अले अन चाहिँ थ्व आः जिं खपय् झी अमित मेपिन्त छगू निगू बिया, मेपिन्सं धाल कि, जिं चाहिँ थ्व झी गाइड, टुरिस्ट गाइडत छगू ठ्याक्क किने यंकाः बिया। ठ्याक्क स्वल, छकलं हे ख्वात कयाः गुलि धाल धयाः छन्हु कयाः बिल हं। धायेबलय् चाहिँ विदेशीतय्‌सं ला थ्वयात अझ यक्व हे अझ याःगु खः, इन्ट्रेस्ट कयाः स्वःगु खः। तर अमित थ्यंकेगु चाहिँ लँपु जक जिं म्हमस्यू का। लँपु चाहिँ म्हमस्यू, उकिं चाहिँ व छगू चाहिँ तःधंगु जिगु लागि चाहिँ। तर वनाच्वंगु दइ, बिलियो नेपालं धाःबलय् चाहिँ उकिं इन्टरनेटय् तयातःगु दु। वं यक्व हे मियाच्वंगु दु थें चाहिँ। जिं इन्टरनेटय् स्वयेबलय् फ्रिक्वेन्टली भिजिटेड साइट धकाः वइच्वंगु दु का। वं चाहिँ न्हापा 1500 के गुलि पर्सेन्ट डिस्काउन्ट यानाः ब्यू, आः थौंकन्हय् फुल एमाउन्टय् कयाः मियाच्वंगु दु का। छिं धयादीगु कथं थ्व संस्कृति लिसे स्वापू दुगु पति सफू अय्‌बलय् चाहिँ मार्केट चाहिँ बांलाः, बजार बांलाः। बांलाः, तर न्यइपिं थाय् थ्यंके माल का। आः छाय् धाःसा थ्व किताब ला न्ह्याम्हसिनं न्यइ मखु। व संस्कृति नाप इन्ट्रेस्ट दुपिं मनूत नाप थ्यंके माल। आः व थ्यंकेत चाहिँ व जिगु लागि छगू समस्या वया का। आः किताब पसलय्, सफू पसलय् बियातःगु दु। तर अय्‌सां आः जिगु बिचारं चाहिँ छु धाःसा, थ्व अन कुमारी याथें च्वनाः सुं मनू छम्हसिनं वनाः न्हिं न्हिं चाहिँ व किताब मिल धाःसा अन कुमारी स्वःपिन्सं न्याइ। तर अय्‌म्ह मनू लुइके मफु का जिं। धाःसा वितरणय् चाहिँ छिं नं छुं छुं समस्या चाहिँ तःधंगु समस्या दु। उकिं चाहिँ आः जिगु हनं चाहिँ 200 किताब नं चाहिँ जिं तयार यानातयागु दु। न्हाचः धयादिल, आः जिं व कुमारी सिरका मेगु च्वये ला कि मच्वये धकाः। तर मेगु तुं च्वये मखु, न्हापां हे च्वयाः मिले माले यानाः व फुक्कं छगू चाहिँ छु ले संगालो धाइ ला कि व यानाः चाहिँ दय्‌कागु दु कि अमेजिङ कल्चर अफ नेवाः धाल। Ancient and Contemporary Culture of Nepal धाइ। अमेजिङ कल्चर अफ नेवाः धाःबलय् खालि नेवाःतय् जक जुल व फुक्कं हे। अले Ancient and Contemporary Culture of Nepal खे चाहिँ सारा जिं काय् फुक्कसिया दु का। झी थारुलिसिं कयाः, थकालितलिसिं कयाः, तामाङ फुक्कसिया ल्होसारलिसिं कयाः, व फुक्कं च्वयादीगु दु। आः उकिया लागि चाहिँ पब्लिसरत चाहिँ मालाच्वना दु। पब्लिसरयात चाहिँ अपाय्‌चं थाकु मखु, प्रिन्ट यायेत चाहिँ धिबा नं अपाय्‌चं वंगु ला मखु। तर चाहिँ गुखः पाठकतय् थ्यंके माःगु, व तसकं थाकु का। उकिं चाहिँ जिं थःथम्हं चाहिँ आँट मयाना का। आः जिं छु बिचाः याना धाःसा थ्व फुक्कं चाहिँ PDF फाइलय् चाहिँ इन्टरनेटय् तयेगु, अले इन्टरनेटय् चाहिँ डिजिटल मीगु धयागु बिचाः यानाच्वना। धाःसा छिं चाहिँ डिजिटलय् चाहिँ मीगु चाहिँ बिचाः यानाच्वना, फिजिकल सिबें नं। आः उकी डिजिटलय् तयाब्यु धयाच्वनागु दु। अले आमसन तयाबिल कि डिजिटलय् वनी। आः थ्व हार्ड कपी, हार्ड प्रिन्टय् चाहिँ पिम्बकाय् बिचाः याना। तर सुनां चाहिँ पब्लिस याइपिसं दुसा चाहिँ बी। पब्लिसर मालेत चाहिँ छितः नं समस्या। व बाहेक चाहिँ भ्वखाय् वःगु नं चाहिँ च्वयेगु दु छगू। व चाहिँ न्युजपेपर पाखें फुक्कं संलग्न तयाः, व ला एकदमै टफ का, 400, झन् झन् 500 दँय् दु। आः व नं चाहिँ इन्टरनेटय् तयाबी, स्वयेमाः का, स्वये धकाः धयागु बिचाः यानाच्वना का। आः डिजिटलय् चाहिँ वनेत्यनागु दु का। आः थ्यूपति थ्वगु आत्मकथा च्वयाच्वनादिल नि। आः थ्व नं डिजिटल्ली झायाः पिकयादीगु खः कि मखु, आः थ्व चाहिँ सफूया रूपय् पिकयादी? डिजिटलय् तयेगु बिचाः जिं ला व। पहिला चाहिँ आः व सुनां न्यइ धकाः चाहिँ थः थितिपिन्त चाहिँ थःपिन्त जक, अमित जक छ्वये बिचाः याना। लिपा थय्‌क बिचाः याःबलय् डिजिटलय् तल धाःसा मेपिसं स्वये नि। ठीक चाहिँ नेपालय् पोलिटिक्स बारे नं दुगुलिं चाहिँ मेपिन्त नं इन्ट्रेस्ट जुइ नि। धयागुलिं चाहिँ डिजिटल तयेगु बिचाः याःगु। पहिला ला चाहिँ PDF file थःपिन्त जक वितरण याये बिचाः याना। आः थौंकन्हय् चाहिँ डिजिटल तयेगु बिचाः यानाच्वना का। आः जिं चाहिँ थ्व दोहोरे यानाच्वनागु दु। छगू राउन्ड चाहिँ दोहोरे याये सिल। आः सेकेन्ड राउन्ड दोहोरे याये। अले सिल कि, अले टाइप याके बी, अले चाहिँ डिजिटल तये बिचाः याना। अझ 2-3 महिना लगे जुइ तिनि का। हजुर। आः लिपा लाक छुं धयादी माः, त्वःफिउ छुं खँ दु? छु धाये, आः जिं चाहिँ, व जिं धाये माःगु नि सुं चाहिँ मनूत चाहिँ थ्व नेपालया कल्चर सम्बन्धी, नेपालया राजनैतिक सम्बन्धी नं, रिसेन्ट हिस्ट्री अफ नेपाल नं च्वयेगु दु का। व नं तयार जूगु, व नं चाहिँ डिजिटल तये बिचाः। स्वंगू प्यंगू न्यागू किताब हे तयार जूगु दु। सुं नं चाहिँ वयात चाहिँ पब्लिस याये बिचाः दुसा चाहिँ जिके दु, पब्लिस यानादिसँ, व हे धयागु का। थन तक झाल, मुंगु ई बियादिल, आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। सुभाय्, हजुर। ज्याझ्वः नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें छिसं साहित्य झीगु गौरव स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस तसकं हे हनेबहःम्ह संस्कृति च्वमि भाजु सिद्धिबहादुर रञ्जितकार जुलिसे वय्कलं आःतक यानाच्वनादीगु योगदानयात कयाः अझ नं वय्कःयापति च्वसायात कयाः खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु ई नं वयेधुंकूगु जुल। ज्याझ्वः स्वयाच्वनादिल। आपालं आपालं सुभाय् नापं नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। सुभाय्।